ऋषियनु मोरी माई बताव तोहई कैसे, बताव तोहई कैसे मनाई। काहे ऋषियनु मोरी माई बताव तोहई कैसे, तोहई कैसे मनाई। पूजा क विधि मोरे आवही नाही, पूजा क विधि मोरे आवही नाही। काहे ऋषियनु मोरी माई, काहे ऋषियनु मोरी माई बताव तोहई कैसे मनाई, कैसे मनाई हो कैसे मनाई। फूलवा त भंवराज दिहने जुठारी, तोहके काऊ चढ़ाई। बतावा माई कैसे, बतावा माई कैसे मनाई। काहे ऋषियनु मोरी माई बतावा तोहई कैसे मनाई। कुआना के पनिया मछरी जुठारी, जलवा कैसे चढ़ाई। बतावा माई कैसे, माई कैसे मनाई। गैया के दूधवा बछड़ा जूठर, कैसे क तोहई नहवाई। बतावा माई कैसे, बतावा माई कैसे मनाई।